गोबार आमचे नाही रीण घेतात तुमगेल्या घरात कोणूय मेल्यार मोड्यार रडटा पूण कुजनात भितर नदर मारल्यार दुकराच्या मागशिस्ता थोडी मरणाच्या नांवान घरांतली नाटकां पळोवंक येता आनी जेवण मेवना जाल्यार मरण बरें जावना म्हणटा आनी जेवण मेवना जाल्यार मरण बरें जावना म्हणटा क्रिस्तांव तुमी भांगार करून तोपणार आमच्या येता तुमचे भाशेन फेसपेस जायना लगीन सवाय जाता केस कातरूंक मिशयो तासूंक 50 रुपया घेता तुमी शेवच मागता हिंदू आमी चूड पय कमायता तुमी चार चार पावटी घरांत तुमच्या कित्याक मारता जाळू फेस्तां जाल्यार सोयरी कितली तितीन माथ्यान झाडू तुमी पांयटी जोडटात हाडशी मोडटात पिबाड कोत्ता जुडू आमी लगीन जातात प्रेझंट घेतात तुमकां दिता लाडू